हजरत अली अकबर के हजरत हुसैन तसल्ली ॾिनी तेरे मकाम करबल जी धरती इराक जी हद में हजरत हुसैन रज़ी अल्लाह अन्हु दाखिल थिया। हुर बिन यजीद तमीमी हुर बिन यजीद घेराव कयो ऐं 1000 जो लश्कर वठी हजरत हुसैन जे लश्कर में घेरो कयो। हजरत हुसैन रज़ी अल्लाह अन्हु उन घेरे से विच में पंज घोड़े ता लथा फरमायो घेरो त पंहिंजी जाइ ते पर अज़ान दी ज़ोर जी नमाज पढ़नी है। हजरत हुसैन घेरे जे विच में अजान जो आवाज बुलंद करे जो अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। अल्लाह जो नालो घेरे जे विच में बुलंद करण वारो सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु। नाने जी तरबियत जो असर, अम्मा जी तरबियत जो असर, बाबे जी तरबियत जो असर, पंहिंजे मदीने जे माहौल जी तरबियत जो असर हो जो 1000 जे घेरे जे विच में अल्लाह जे तकबीर जी अज़ान बुलंद कई। घेरे जे विच में हजरत हुसैन छा पियो चवे? ॾाढा चओ न छा पियो चवे? इहो जेको अज़ान थी अचे न अल्लाहु अकबर या हुसैनी लफ्ज़न तव्हां भॼंदा अचा चो निमाज़ ते ये हुसैनी पैरवी आ। मातम कुटको कारा कपड़ा भंग सुल्फियूं पियण इहो हुसैनी तरीक़ो कोन्हे, माफ़ कजो हुसैनी तरीक़ो ही आ। सच सदाकत निमाज़ तिलावत ज़िक्र ऐं तस्बीह जिहाद ऐं ख़ैरात तालीम ऐं तबलीग हक़ जी राह हर कंहिंखे हक़ ॾियण कंहिंजी दिलि न ॾुखाइण इंसानियत जे पैगाम के समझण इंसानियत जे हुकूक जी पासदारी करण हुसैनी पैगाम हो। हजरत हुसैन अजान ॾिनी अॻियां मुसल्ले ते भी नमाज पढ़ाई तो हुर बिन यजीद ऐलान कयो पंहिंजे लश्कर में बाबा लो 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 अचो नमाज पढ़ो हुसैन जी इमामत में नमाज पढ़ो। पेशमाम हजरत हुसैन जमायती पोयां भी 1000 जो लश्कर हजरत हुसैन जी पैरवी में नमाज पे पढ़े। माना हजरत हुसैन जे हथ में दुश्मन आयो तो दुश्मन के भी नमाज पढ़ाई। सुभान अल्लाह नथा जो ताई जो न नमाज जा आशिका वाकई नमाज जा आशिका छो जो नमाज काला अल्लाह सा राब्तो करण जी। मुसलमानों नमाज हजरत हुसैन रज़ी अल्लाह अन्हु ज़ोर जी नमाज पढ़ाई। हुर बिन यजीद से मुखातिब थी फरमाया आए हुर छा मुआमिलो आ छा जो घेरो आ? हुर बिन यजीद जवाब में चयो कीअं तव्हां इराक जी हद में आया आयो? इब्ने ज़ियाद जे तरफां घेरो कयो वियो आ छाजे लाइ तव्हां आया आयो? हजरत हुसैन रज़ी अल्लाह अन्हु हुर बिन यजीद जे लश्कर ते नजर करे हिक हिक माण्हू जे मुआंदे में निहारियो निहारींदे माण्हुनि खे चवण लॻो तूं थी भी तो मोॾे ख़त लिखियो नालो मौजूद आ तो भी ख़त लिखियो तो भी ख़त लिखियो तो भी ख़त लिखियो फलाना पुट फलाने जा तो भी ख़त लिखियो। हुर हिननि सभिनी मोॾे ख़त लिखिया पंहिंजी मर्ज़ी सां न आयो मूंखे त ख़त मिलिया तॾहिं आयो आहियां। हुर बिन यजीद चयो त असां ख़त कोन्हनि लिखिया ॿ ख़तनि जो थेला हज़रत हुसैन उते अॻियां हारिया फरमाई तव्हां न लिखिया बाक़ी कंहिं लिखिया सभिनी इनकार कयो असां ख़त न लिखिया। होॾां हुबदारी जी दावा कई हेॾां उते मुंहं ते फिरी विया। हज़रत हुसैन पंहिंजो सफ़र अॻिते जारी रखियो। अमर बिन साद 1000 चचा 4000 जो लश्कर वठी हज़रत हुसैन जे लश्कर जो घेराव कयो आहे। साहबी हज़रत हुसैन सां गॾनि हज़रत हुसैन सां बच्चा भी गॾनि मर्द औरतूं त गॾनि पर नंढड़ा ॿार भी गॾनि। हज़रत हुसैन
हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जो 4000 जो लश्कर घेरो थी वियो। असर जी नमाज जो टाइम हो, हजरत हुसैन तकड़ में घोड़े तां लथो, अमर बिन साद भी घोड़े तां लथो। हजरत हुसैन अगते वधियो, अमर बिन साद भी अगते आयो। बिनी जी मुलाकात थी, मुसाफ़ो कयो, हथ मिलायो। हुसैन कीअं अचण थियो? हजरत हुसैन फरमायो, अमर माण्हुनि मोॾे ख़त लिखिया ऐं इहे ख़त 1100 ख़त मूं वटि पहुता, तॾहिं अज़म करे ते पहुतासीं। माण्हुनि जी दावा कोई हुसैन असां तुंहिंजे हथ ते बैयत कंदासीं, लेकिन ही बैयत खां हाणे नाकारा थी विया आहिनि। जेकॾहिं इन्हनि जो इहो रायो न आहे रहियो त हाणे आऊं मुंहिंजा बि 3 शर्तनि। पहिरियों शर्त ही आहे, इजाज़त ॾियो त यज़ीद सां वञी मिलां ऐं यज़ीद सां मुलाक़ात कयां, टेबल टास्क करे, मुज़ाकिरात करे, हिकिड़ी ॻाल्हि तय करे वापसि वेंदो। या त ॿियो मुंहिंजो शर्त ही आहे त मूंखे इजाज़त ॾियो, जितां आयासीं हाणे तव्हांजो रायो उहो न आहे रहियो त असां वापसि मदीने हलिया वञूं। ऐं टियों शर्त ही आहे, जेकॾहिं मदीने में नथा वञण ॾियो, यज़ीद सां मुलाक़ात नथा करण ॾियो, त इजाज़त ॾियो कंहिं इस्लामी सरहद ते वञी ज़िंदगी गुज़ारियूं। अमर बिन साद बराए रास्त पर ज़ाहिरन ज़हूरन हज़रत हुसैन जे पासे हो। अमर बिन साद उन शख्सियत जो पुटु हो जंहिंजे पीउ जो नालो साद बिन अबी वक्कास हो। साद बिन अबी वक्कास वो शख्स साहबी आहे जेको अशरे मुबशरा जो चश्मो चराग आहे। साद बिन अबी वक्कास वो नबी पाक जो प्यारो साहबी आहे। जंगे उहद जो मैदान हो, सजने काफरन जा हमला थी विया, चारों तरफ का काफर वधी आया त नऊज़ बिल्लाह मुहम्मद रबी के शहीद कबो। उनमें साहबिन जो घेरो नबी पाक जे मथा थी वियो ऐं हिक हिक पंहिंजी जान नबी ते घोरण लॻो। हज़रत साद जे कुल्हनि ते नबी पाक हथ रखियो। साद तीर कमान में फिट करे काफरन के तीर चिटींदो रहियो, हर तीर हर काफर के मारींदो रहियो। तॾहिं नबी पाक साद जे कुल्हनि ते हथ रखी दुआ ॾींदे फरमायो, या साद फिदा कबी साद ऐ साद पूरी दुनिया जा पी मामू ते कुर्बान थींदा, पर मुहम्मद जा पी मां साद तो ते कुर्बान थी वञन। अमर बिन साद यजीद जो पैरोकार कौन हो, बस नौकरी हुई उन जी फौज में भर्ती थियलो। उन्हनि खे ख़बर कोन हुई त यजीद एॾो ज़ुल्म कंदो, इब्न ज़ियाद एॾो ज़ुल्म कंदो, शिमिर शैतान एतिरो ज़ुल्म कंदो, सिनान बिन अनस, मालिक बिन नसीर, हमीद बिन मुस्लिम, खौली बिन यजीद एतिरो ज़ुल्म कंदा। उन्हनि खे ख़बर मालूमात न हुई। हू त फौज में भर्ती आहे, ड्यूटी कंदा गवर्नर जो आर्डर थियो त हलो। उन साद बिन अबी वक्कास जो पुट अमर उन्हें सौ सिधो पासो वरतो हज़रत हुसैन जो। चाणीअ कर थदी छांव ते वियो, काम जा मेहमान थियो ऐं इब्न ज़ियाद के कायल तो करे। इब्न ज़ियाद ॾे खत लिखई। हाणे खत में कहिड़ा लफ़्ज़ लिखई, हाणे खत ॿुधो। ऐं गवर्नर साहब उबैदुल्लाह बिन ज़ियाद, अल्लाह जंग जी बाहि विसाए छॾी, हुसैन वापसि वञण जे लाइ तैयार, इजाज़त ॾियो। यज़ीद सां बि कचहरी ऐं ॻाल्हि ॿोल करण जे लाइ तैयार, कंहिं इस्लामी सरहद ते वञण जे लाइ बि तैयार आहे। जे इजाज़त हुजे हुसैन खे इतां ई हथ कढो, हलियो वञे वापसि मदीने। अमर बिन साद हज़रत हुसैन जे पासे जी ॻाल्हि कई, लेकिन उते हिकिड़ो शैतान शिमिर वेठो। शैतान शिमिर ज़ुजोशन उनजो न न न न न ही छा लिखियो आहे? अमर तूं सोच समझी तो? गवर्नर चयो न। पहिरीं गवर्नर साहब थधो थी वियो, चलो जे वञे तो त वञण ॾियो। त शिमिर चयो छो वञण ॾियो? ही वेंदो मदीने, उतां ताक़त हासिल करे, फौज ऐं लश्कर वॾा माण्हू वॾी अवाम वठी ताक़त सां ईंदो ऐं पोइ तुंहिंजे ताज ऐं तख़्त खे पेरनि सां लताड़ींदो। केॾांहुं तो छॾीसि हिन खे? इन अमर बिन साद खे चओ त असां तोखे मुक़ाबले लाइ मोकिलियो या हुसैन सां मिलण लाइ मोकिलियो। जेकॾहिं हुसैन सां जंग करी त कर, जे न करी त पोइ हटी वञ ऐं उहा कमान उहो उहिदो मूंखे ॾियो। शिमिर चयो
ओहदो मूंखे ॾियो, आउं पाण ई थो वञी हुसैन खे नऊज़ बिल्लाह सिधो कयां, पाण ई थो वञी मुक़ाबिलो कयां। ऐं अमर बिन साद खे पंहिंजे उहिदे तां हटायूं। ये हकीकतुन खे समझो। के खतीब होंदान यजीद ते लानत, फलाने ते लानत, इब्न ज़ियाद ते लानत, शिमर ते लानत, पछाड़ी में चवंदा अमर बिन साद ते नऊज़ बिल्लाह लानत। कोन सोचींदान त अमर बिन साद पुट कंहिंजो हो ऐं उन पासो त हज़रत हुसैन जो पे वरतो, ड्यूटी हुई, नौकरी हुई। लेकिन हजरत हुसैन हक जो सरदार हो, सिपह सालार हो, हजरत अली जो लख्ते जिगर हो, नबी पाक जो प्यारो नवासो हो, अम्मा फातिमा जो लख्ते जिगर हो, मोमिनन जी निशानी हुई, उलमा हजाज जो वडो मुफ्ती आलिम हो, अहल बैत जो हीरो हो, सहाबिन जो प्यारो हो, रूए ज़मीन जी हर दिल जी धड़कन जंहिं बि कलमो पढ़ियो आहे उन जी हजरत हुसैन सां मोहब्बत होंदी तने जन्नत में वेंदो। बहरहाल हजरत हुसैन उतयन शिमर पहुंची हो। शिमरा जी चयो हुसैन कंहिं सूरत में इजाजत न मिलंदी, यजीद सां मुलाकात करण न ॾिबी। छो न ॾिबी? हज़रत हुसैन चवे तो मूंखे यजीद सां मिलण ॾियो। यजीद सां मिलण छो नथा ॾियनि? छो? जो उन्हनि खे मालूमात हुई त असां ख़त लिखिया पोइ ही आयो। जेकॾहिं यजीद सां मिलंदो त यजीद खे चवंदो माण्हुनि ख़त लिखिया, त हू चवंदा ख़त ॾेखारियो। ख़त ॾेखारींदुसि, जे ख़त हुसैन ॾेखारिया त असांजा नाला ख़तनि में लिखियल आहिनि, असांजी त ॿेड़ी ॿुॾंदी, असांखे मारियो वेंदो। इन करे हर सूरत बहरे सूरत में रस्ते में ही हुसैन के शहीद कजे, यजीद ताईं मिलण न ॾिजे। ऐं यजीद ताईं मिलण कोन ॾिनो। तव्हांखे ख़बर आहे जॾहिं हज़रत हुसैन शहीद थो थिए त खीमन खे बाहि था हणनि। खीमन के बाहि छो थी लॻे? छो जो उन्हनि खीमन में 1100 ख़त लिखियल रखियल हुआ। खीमा सड़ंदा, ख़त सड़ंदा, नामो निशान मिटजी वेंदो। जिन मुनाफ़िकन अली रज़ी अल्लाह अन्हु ऐं अमीर मुआविया जे विच में इख्तिलाफ़ात जी दीवार कायम कई हुई। उन्हनि मुनाफ़िकन हज़रत हुसैन के ख़त लिखी घुरायो। असां चऊं था अमीर मुआविया भी हक़ ते, अली भी हक़ ते, उन्हनि जे विच में मुनाफ़िकी करे झेड़ो कराइण वारनि मुनाफ़िकन ते लखे लानतूं हुजनि। ऐं असां चऊं था हज़रत हुसैन हक़ जो सरदार आहे। ऐं जिन ख़त लिखी घुरायो उन्हनि मुनाफ़िकन ते बि करोड़ दफ़ा लानत हुजे, उन्हनि ते लख लानत हुजे। इन्हनि करबलाई धोखेबाज़नि हज़रत हुसैन खे घुरायो। ऐं हज़रत हुसैन रज़ी अल्लाह अन्हु ते पहुतो, शिमिर ऐलान कयो, जागो था न जेके थकिजी पिया नथ मथे खणा, जागो था न जेके न थकिया अञा ॿुधण चाहिनि था 5-10 मिंट त हथ मथे खणी सुभान अल्लाह चवा। बुलंद बुलंद आवाज़ सां ॻाल्हि ॿुधो, पकाई न कयो, ज़ोरीअ न। जेकॾहिं दिलि सां वेहो त दिलि सां हथ मथे खणी सुभान अल्लाह चओ। जे ज़ोरीअ बोल ठहियो, ज़ोरी वारा न, दिल सां ॾाढा अञा बुलंद आवाज़।